सिंध अदबी संगत मरकज़ के सॾ ते हैदराबाद संगत पारां अदीबन सिविल सोसाइटी के नुमाइंदनि सान्यावंदनि वफ़ाक़ पारां सिंध जे सामूंडी बेटनि ते वफ़ाक़ जी वालार ख़िलाफ़ हैदराबाद प्रेस क्लब साम्हूं एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते ताज जोयो, आसी ज़मीनी, मोलाबख्श मोहब्बती, पुनल सारियो ऐं ॿियनि ॻाल्हाईंदे चयो त वफ़ाक़ कॾहिं कराची कमेटी ठाहे कराचीअ खे सिंध खां धार करण जी साज़िशूं करे रही आहे त कॾहिं सिंध जी सामूंडी बेटनि जी वालार करे रही आहे, जंहिंखे सिंध जा माण्हू कंहिं बि सूरत में कामयाब थियण न ॾींदा। आरफ अलवीअ पारां ताज़ो गुजगूह में सिंध जे डंगी ऐं भंडार बेटनि ते वफ़ाक़ जो कब्ज़ो ॼाण आहे ऐं उते वॾनि शहरनि अॾण जो ऐलान कयो वियो आहे ऐं मालूम थियो आहे त सिंध सरकार पिणु 2 महीना अॻे खुफ़िया तौर उन्हनि खे अहिड़ी इजाज़त ॾिनी हुई ऐं असीं सम्झूं था त इहो नरगो इन्हनि 2 बेटनि पर कराचीअ जे 300 बेटनि ते कब्ज़े जी शुरूआत आहे। ऐं कल्ह सदर पाकिस्तान वज़ीर आज़म पारां इस्लामाबाद रायवंड खां पोइ धाबे जी इक़्तिसादी ज़ोन जो ऐलान कयो वियो आहे। असीं इहो सम्झूं था त जेको पुराणो ज़ुल्फ़कार जे नाले सां ज़ुल्फ़कार आबाद के नाले सां जेको मनसूबो हो उहो हाणे धाबे जी इक़्तिसादी ज़ोन के नाले सां इहा पूरी साहिली पट्टी ग्वादर ताईं कब्ज़े करण जी कोशिश आहे। ऐं हेॾा कराचीअ में सिंध जे विरांगे जी ॻाल्हि थी रही आहे, कराची सूबे जी ॻाल्हि थी रही आहे ऐं ही ताज़ो जेको ऑर्डिनेंस आहे असीं सम्झूं था उनखे अमली सूरत ॾियण जी कोशिश आहे, जंहिंमें कराचीअ खां वठी बलोचिस्तान वारी पट्टीअ ते चीन खे ऐं साम्राजी मुल्कनि जूं जेके हिकमत अमलियूं आहिनि उन्हनि तहत सिंध खे हिकिड़ो सिंध ते कब्ज़ो कयो थो वञे। असीं इन कब्ज़े जे ख़िलाफ़ आहियूं। सिंध जो अवाम, सिंध जा अदीब, सिंध जा सान्यावन, सिविल सोसाइटी, सियासी पार्टियूं उन जी मुखालफ़त में जलसा जुलूस करे रहिया आहिनि। असां बि यूसुफ जे ख़रीदारनि में पंहिंजो नालो लिखाइण लाइ सिंध जा अदीब इन मनसूबे खे रद्द करियूं था ऐं असीं चऊं था त हिकदमि इहो वफ़ाक़ी हुकूमत पंहिंजो ऑर्डिनेंस वापसि वठे ऐं सिंध हुकूमत असेंबलीअ मां करारदाद पास करे इन मनसूबे खे रद्द करे ॿी सूरत में सिंध हुकूमत जे ख़िलाफ़ जदोजहद कई वेंदी। असां इहो जेको कराची में समुंड ते वफ़ाक़ पारां इहो ज़बरदस्ती फ़ैसिलो मिली वियो आहे सदारती ऑर्डिनेंस त इहे वफ़ाक़ हवाले बेट कया वेंदा त पूरी सिंध एहतिजाज करे पई। अॼु सिंधी अदबी संगत बि उन एहतिजाज में असां शामिल आहियूं ऐं असां इहो एहतिजाज जारी रखंदासीं जेसीं इहो पंहिंजो फ़ैसिलो वापसि नथा वठनि। असां सम्झूं था त तरक़ीअ जे नाले में सिंध जा वसीला, सिंध जो सिंधी समुंड, सिंध जा 300 बेट आहिनि, रुगो डिंगी ऐं भंडार न आहे पर 300 अहिड़ा बेट आहिनि जेके वफ़ाक़ हिन सदारती ऑर्डिनेंस जे ज़रिए हड़प करण थो घुरे। असां घुर था कयूं त तरक़ीअ जे नाले में सिंधी माण्हुनि 6 करोड़ सिंधी माण्हुनि खे बेवकूफ़ न बणायो ऐं असांजा वसीला हड़प न कयो। सिंध अॻे ई जेको आहे गुरबत जी लकीर खां हेठि थी गुज़ारे। सिंध में गुरबत वॾे पैमाने ते आहे। तव्हां तरक़ीअ जे नाले में नवां शहर अॾण जे बजाए बदीन, ठटो, लाड़काणो, नौशहरो, सखर ॿिया जेके इलाइक़ा आहिनि उन्हनि खे तरक़ी वठायो ऐं उते जे माण्हुनि खे जेको आहे रोज़गार। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।